जय चाला। तो ई लेखा बरगांव राव टोला पद्दा की धरती नू सुनीता आयो रई जो टुकरी धरचकी रई, ईर गही एड़पा चाली नू इन्ना धर्मेसिन सारना एड़पा गही शाखा नंबर 19 कोलरा लक्की रई। तो सचमुच इन्ना एन बआ चाहोन कि नम्है इन्ना धर्मेसिन सारना एड़पा गही जो इन्ना लगातार काम मना लक्की रई इत्ते खुश और खुश मनर की बहुत ही दौले तरीका से इन्ना हेद्दे गही छन्ती बरअर की होरमर अपना अपना स्वयं के धर्म नू स्थित मना गे, स्वयं के धर्म नू सुख और शांति और प्रेम और बहुत ज्यादा एम्बा ख़क्खरा लक्की रई। और ये एम्बा ख़क्खरना की वजह से ही इन्ना ई छत्तीसगढ़ ता जो कि जयमिला नामे हिको, ई धर्म मइय्याँ थोड़ा सा तेंगा मइय्याँ, नीम का बजे बरचका उरकाचकर और का बजे उरकर और का बजे इसन अंड़सकर नीम छत्तीसगढ़ ता एका डिस्ट्रिक्ट ता बरचकादर और ईर गही हूँ एड़पा नू ई एहे महीना धर्मेसिन सारना एड़पा गही कोलरना गही तय मना मंजकी रई, तो अदिन तेंगा मइय्याँ, निंगा नामे तेंगा, पितर कैमरा तैयार है। इन्ने कैमरा तैयार तेंगा। एंगा नामे जयमिला भगत हके, एम्है पद्दा ही नामे पकरी टोली और तहसील कुसमी, जिला बलरामपुर, ईद छत्तीसगढ़ नू पड़ारई। और एम उरकाचकम 12 बजे और अंड़सकम एम 5 बजे, एम बेड़ारका केरकाचकम, लेकिन आयो ही दुआ रई कि इन्ना ई धरती नू मिख़िया एंगा बहुत दुखे रहचा, लेकिन आयो एंगन ताकत चिच्चा, बाचा बेटी, काला निंग्है बेटस बछरोस, एकअम दुख तकलीफ रअदिन, लेकिन निंगा गे शांति ख़क्खरो बाचा, एन बेड़ारन, लेकिन इन्ना एन ई बरटोली बरगांव राव टोली नू अंड़सियान आयो, अंड़सियान एंग्है बेटस बहुत तकलीफ नू रअदस, लेकिन आयो बाचा कि बेटी नीन चिंता मल ननय, निंग्है बेटस जरूर बछरोस। एन्ने लेखा विश्वास चिच्चा और एन इन्ना बेड़ारते बेड़ारते चइल बरचन, एन बरटोली बरगांव नामे हूँ बल्लालेन, लेकिन आयो अंड़सताचा एंगन ई धरती नू। तो ये हापामुनी पद्दा की धरती नू हूँ बरचका रहचर इकला की वर्षगांठ मनालिया अउला और निंगन मेना चाहोन कि नीन मइय्याँ गने अगुवाई नना लगदय तो निंग्है परिचय तेंगके और परिचय तेंगका के बाद नू एकासे नीम प्रेरित मनर की इन्ना माख़ा बरी 12 बजे चलरकर रहचकर और पैरी भी इसन अंड़सकर। तो नीन अपना परिचय तेंगा, अदिके बाद नू संदेश चिआ। अन्नेम चिआ। एंग्है नामे हिके धर्मेंद्र लकड़ा। एन ढेरे उल्ला तेक आयो ही बिनती नना लिक्कन और एंगन भजन ही रूप नू दू दिन, दू उल्ला, दू माख़ा, मतलब, मेंदरा एंगन तेकर एन सेवा पूजा नना लगदन और ई मइय्याँ हूँ एंगन मेंजा तेकर इदिन बाचकन कि एन्ने एन्ने बात रई, तो मइय्याँ बाचा कि एंगन हूँ होके और एदके और एन हूँ सेवा पूजा ननोन बाचा तेकर होचकन तेकर एदकन तेकर इदा एकसन एकसन समाज काला बरआ लिया, असन असन काला बरआ दो। बस इराम बाबा। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। इन्ना बरगांव पद्दा नू सारना एड़पा कोलरआ लगी और एम्है सोच रई कि इन्ना सारना एड़पा कोल्ला कोल्ला होरमारिन एकजुट नन्ना रई और नम्है धर्म हेको, नम्है धर्म पुरखौती धर्म हेको और नम्है ई धर्मन नमा गे बछाबआ गे नमा गे इन्ना सारना एड़पा कोलरतारआ लगी और ई सारना एड़पा कोल्ला कोल्ला नाम होरमत पूजा पाठ और नम्है आदि धर्मन अख़ोत बआ कुर इन्ना लेखा इन्ना पूजा मना लक्की रई। तो इन्ना बआ कुर एन पुनः होरमारिन जय धर्मे ननोन। जय धर्म। तो ई लेखा अक्कुन शुरुआत मना लक्की रई, तो अक्कुन परिक्रमा भजन नन्ते हुए एकसन सारना एड़पा गही 21 ठो शक्ति झंडा गड़रो असन अक्कुन एम काला लगदम। जय चाला। जय चाला। तो धर्म आयो गही अगुवाई नू मना लक्की रई। जय चाला। जय चाला। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे।